एकदम हाथ लागे, अरे ब्लड शड वाला लेहे दे दी, देखो गाड़ी पूरा रई छई होगिस। रई छई होगे पूरा। तो संगवारी हो, हाथ पिरात का तो ब्लॉग बनात मैं, छोड़ा दे, देखत हे ते। दर्द ला बतात हन आप मन ला। ये दे माड़ी देखत हे, ये दे छोला हे। अउ लागे रे संगवारी हो, रिंकी के शादी टाइम के ती छऊ लाग दे हे। अउ सुब्बू को देखा तो कॉन्ग्रेचुलेशन इसी बात पे। तो संगवारी हमन जात रहेन, जेजा पूरा कांड हो गइस हमन के संग में, देखो। ये दे, लाग दे। गिर गया संगवारी हो, कुकुर आगे रे, शादी कुकुर हे, दे नो हे, एक ठो हरे। एकदम हाथ लागे, अरे ब्लड शड वाला लेहे दे दी, देखो गाड़ी पूरा रई छई होगिस। रई छई होगे पूरा। तो अरे खपरा टूट गए, अब गाड़ी चेंज करे पड़ी है। कहाँ लगे से? खम्हरिया में गा। ए? खम्हरिया में। हाँ। इचित दे, 1 घंटा होत हे। हाँ। माने अब कथल करे हे, डहार तीर तीर में। हाँ। एक एक ठे गाड़ी डांकत हे। हाँ। अउ हाइवा हे, रिंकी से तो माड़ी लाग दे संगवारी हो, लगे इसलिए मोला। जाने का? आगे हे पूरा। कहाँ? गाड़ी साड़ी। नहीं देखिस। तो पाछू मोटरसाइकिल वाला हे। कैसे करी है? कांड हो चला। तो ओमन ना फेर वो पीछू कर दी गाड़ी ला। हाइवा ला। तो गाड़ी छोड़ के भागी ना। तो वो गाड़ी ऊपर पेल दे हे। पीछू में गाड़ी नहीं आत रही, तेला देख नहीं, बड़े गाड़ी साड़ी। नहीं आत रही से। पीछू में, ये तो पूरा देखा संगवारी, देखा। का कहते हैं, पूरा ऐसे दौड़ी से पूरा। तो संगवारी देखा तो पूरा जैकेट हरे ना, तो बहाज के कदवा तो पूरा दे पहुंचा दी समझ ला। फिर गए। सुबह गोड़ लागे हे बेचारा के। लागे, देख पर रे। हाँ, अच्छा, अच्छा। पूरा खतरनाक संगवारी, शर्ट वर्ट पूरा टूट फाट गए। चला भाई कि चलथन गदवा, का करिए? संगवारी हो, हाथ पिरात का तो ब्लॉग बनात मैं, छोड़ा दे, देखत हे ते। ए, भैया कहत हे ते, अजय हम बोला, ब्लॉग बनात हे, का करे संगवारी हो, दुख दर्द ला बतात हन आप मन ला। ये दे माड़ी देखत हे, ये दे छोला हे। अउ लागे रे संगवारी हो, रिंकी के शादी टाइम के ती छऊ लाग दे हे। अउ सुब्बू को देखा तो कॉन्ग्रेचुलेशन इसी बात पे। कॉन्ग्रेचुलेशन, नया गाँव हो गया। नया साल का नया दुख। 2 महीना कटे नहीं पाए कर। एकदम देखत हे संगवारी हो, काय करिए। लाल लाल दिखत हे, तो गुलाब हे नहीं हम। अउ कुकुर ला ना पाए जा, साला पूछ दे रहे कभी। रोज दे हो गए। जा खड़े रही साला वो। तो देखा दे, फिर आने कुकुर है इसे कर ले। कुकुर क्या नहीं, कन्या टूट गया। मरीज नहीं आवा कभी। नहीं पड़ा ना उनके। नहीं, नहीं, कैसे बात रहता है वो, कैसे हो, कैसे? तो ठीक है, संगवारी बाद में। बखार कर ना। दवाई माली दे हवा संगवारी हो, दे खाबो पीबो, अब सुतबो, का करबो। खाबो पीबो, सुतबो। तो संगवारी हो, देख सकत हव गदवा। एकदम चंगा, कुछ नहीं होय, एकदम चंगा, कुछ नहीं होता एकदम। तो लागे दे ला, आप मन ला बताना चाहत हूँ, ज्यादा अपन दुख दर्द देखत हे। दिखत हे? दिखत हे ना, दुख दर्द मैं दिखत ये दे हाथ हे। फाटे फाटे दिखत हे। हाँ। ये दे हे। पूरा सॉस लगा के आए, कहूँ दिखा। ये दे संगवारी हो। ये ज्यादा लगा दे सॉस लगा, हाँ। सॉस ज्यादा लग गए, ये दे हो गए हे। फिर ये दे। फिर ये दे हो गया, सॉस है मेरा। इसने फेंकाए ज्यादा संगवारी हो, का करी? ये बहुत अच्छी की बात है। कॉन्ग्रेचुलेशन। इसको हम कॉन्ग्रेचुलेशन शाबाशी दे आए हैं। करना रे। आवाज नहीं आ रही। शाबाशी दे आए, नहीं दे। अच्छा भाई, बधाई हो करके दे आए, बधाई हो। आशीर्वाद दे आए हैं, मतलब। तो कॉन्ग्रेचुलेशन कहते मंत्र अंत्र मारते हैं हम। तो भैया है, हाँ? एक घर के रिश्ते है, एकरे देन रिश्ते, दूसरा क्या तो कुकुर के देन। जना, ये मोह लागे हे रे। जहाँ संगवारी हो, मोह लागे, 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 तेकर पूरा लहू लुहान हो गया। ये देख, ये हत्ता में लागे रिस, पता है, इसे करके ये दे। ये ऊपर अलग से लागे। अरे आता है। उसको सॉस में मंचूरियन डाल के भी खा सकते हैं, ऐसे करके नहीं। ये ओकर पुलुल पुल रिस ना रगड़े से ओ, तो ये दी। मस्त मिलान एकदम जाना काम है कम से कम। कैसे? मत समझे संगवारी हो, वीडियो बना सकते हो। कम से कम। दर्द है। हैं? तहीं ध्यान दे रहे का रे? 7 करोड़ कहत। लाल लाल दिखत एकदम। स्ट्रॉबेरी है इसमें, ये लगाए हैं अभी, वो निकलेगा तो फिर मस्त हो जाएगा एकदम स्पेशल। तो संगवारी हो, तो गुल भी घुलना है मेरे, खाबो। सब तो ठीक है दीदी, खा। बाहर भी बैठे बस दिख। सेफ्टी में कैसे बैठबे करे? भाई दिक्कत है भाई, बोला रात तो ठीक नहीं होती, चल भाई। झनझनात रहिसे मुड़ा में। वेस्टर्न वाला लगाए पड़ी रही है घर में। टेंशन है तो। मॉडिफाई करवाहूँ कहत रहे। और आज लागबेच करी, अब तो जरूरी है। पड़ी तक जरूरी छे, इसमें बड़ा छुड़ा जाता। कुकुर है ना संगवारी हो। कुकुर ना। कुकुर है कब? कुकुर है ना, फिर कुकुर है ना। कुकुर हा, कुकुरेच रही। मोती स्पीड में गिर जाथे, धीरे रहिथे त हम धीरे कर ले रहिथन, बन जाथे धीरे करके। पार्टी ना अत्ता स्पीड में गिस ओहा। हाँ, वो तो रास्ता रहिसे, वो जाना रहिथे, चल रहिथे, उच में ले काबी, वो टाइम काबी। पता है, वो भागिस काय? आने कुकुर ला देखिस। तो कूदे, भागिस कूदे। तो ओला दौड़ाए बा, अपन हो। हाँ, हाँ। समझे, काम के पड़े, नहीं। अरे, ओही माल गिस ना, एकदम दौड़ दौड़ गिस, साय ले एकदम। भोरवा कर गिस हे। साय ले हो गया ना, उस पर इतना घिररा पूरा, हाँ। कम से कम 50 मीटर। 50 मीटर ज्यादा हो गई। 20 मीटर। नहीं, 15 मीटर। 15 मीटर। 20-15 मीटर, हाँ। जैसे एक गिरे हैं ना, ये त एक जा, जा, ऐसे करके ना, ये तो कम हो गई। और ज्यादा संगवारी हो दरवाजा तक। आदमी सांस नहीं कहीं बनी हो, जगह देखे ना तो पूरा जगह ना ठीक हो गया। रोड आगे, ये का कहते हैं? पक्की रोड है। पक्की रोड है ना, पूरा रोखा सोखा गई से। ठीक है, पर खाना पीना खाबो के दो, सुब्बू लेके गई टिफिन में। अब बनाया कल बन, कल रही है। कोरान के दवाइया नहीं है, अब कैसे करबो? नहीं, चलो खाता ना। डर निकालता रे। त संगवारी हो, हो गए रथे है ना। अउ एती हमन के मरहम पट्टी चलत हवय, जो कि डॉक्टर श्री मोनू का कथे, मानिकपुरी जी बात करे। त मैथ्स वाले, तो थोड़ा जैसे शुभम मानिकपुरी के दो नाम। ओकर नाम शुभम है, एकर नाम शुभम। मोरो नाम शुभम के दो। ये मानिकपुरी मैं साहू के दो। बायो वाला काम। त यह का बोलथे, अपन मैथमेटिक दिमाग लगा। बाप रे। त जाना। ऐसे यार, मरहम पट्टी चलत हवे, मोल करिस हवे दे। अब वो सीधा लगिस दवाई ववाई एकदम। अभी ओकर चलत हती अभी। बोला बने लगे थोड़ा, तेकर नाम से। फोन लगा तो गाड़ी में आराम से चलिए, हेलमेट पहन चलिए, हमन हेलमेट धर के रहे, तो वो मुड़ी में हाथ गए। तो हमन लगा रहे हैं, तेकरे वो। इसलिए हेलमेट में लगाओ, जाओ बढ़िया, तेकरे वो हेलमेट बहुत बचत करथे ना, बहुत बचाथे, बहुत ज्यादा। ये मुड़ी कान है, मस्त। काम नहीं करते। ये बढ़िया काम करिस का, बस हाथे पैर लागे खेलो, काबर कि ओमा लोहा वोहा लागे, ग्लव्स व्लव्स आना चाहिए, समझे, प्लास्टिक के तो नहीं डालते। लोहा वोहा की नहीं, ये में लगे वाला, माड़ी में लगे वाला, किसे देख के। गाड़ी ना बनवा दे दे संगवारी हो। फाट गया तेला। सांकर तरह का बेंड हो गया हवा। नहीं रे, वो करी ज्यादा। तो एक्सीडेंट का है कहीं पर। दुगो फेंका के दोनों कोई, है ना, दोनों कोई पहले का फेंका रहे हैं। कागज गलती नहीं दिसो। ते बताथन ना, पहले का गिरे रहे हैं, एमा का बोलथे, पीछू ले आदमी ठेसे रहिस ना, ता गिरे हन जाना। तो दोनों कोई रहे ना, चलात रहिस हे, मैं हाँ पीछू बैठे रहेन, उधर ही ज्यादा लगिस हे, उधर ही मुँह लगे, तो मतलब अंदरूनी चोट लगिस हे, मोर हाथ लगी हुई, सूजन हवय वहाँ, दिखथे मतलब। अउ आए दरी होएन, तब वो दरी, अब दूसरे से गलती है ना, कुकुर के। देख ताक के चलात रहे ना, देख ताक के दौड़िस नहीं, कुकुर। वो कुकुर हा सामने में आ गया ना, त आगे चक्कर पड़िस ना, त हमन के अउ का पढ़े लिखे शिक्षित नहीं रहिस हो। त अनपढ़ गवार रहिस हो। कुकुर हा, कुकुर नहीं क्या? त ओकरो कनिहा ल परे होही, टूट टाट ढंग के होही। टूट जातिस, बढ़िया रहतिस कदवा। नी पोर। रोला मारा थिस कुकुर। त उधर उसने दोनों के रहन, फिर मैं लागेन। उसने हुल ज्यादा लागे हे दरी, मोला ठीक, थोड़ा कम लागे हे। ठीक, उसने माड़ी वाड़ी, लेकिन माड़ी ला बहुत दिन बाद लागे हमर, मतलब छोटे रहेन ना, ती टाइम के गिरे उरे रहे। अरे माड़ी वाड़ी। जाबो त भले से तेल लागे, लागे कारो के अंदर। कार वार ठीक रथे का? पता नहीं चले यार। त लागी त कार लागी कदे नहीं पर आदमी तो बचता रही है। सब को देख रहे कार ले जाथे कदे नहीं। चलो संगवारी हो, अभी हो गए हे रथिया का दवा, त हमन जाथन खाना पीना खाबो का दवा, दवाई भी घलो खाना है मान ला। ठीक है, तो मिलबो अगले ब्लॉग में, नहीं यार? हाँ। तो तब तक के लिए bye bye, Tata, sweet dream, take care, good night, है ना? 3000 सब्सक्राइबर का तक कॉन्ग्रेचुलेशन मोला। तो पार्टी वार्टी दे दिया, ठीक है? चला, मिलते हैं, ठीक, बाय बाय। केक बनाए कम से कम 7-8 मिनट।